Bismillahirrahmanirrahim. Welcome back to school. Dear students, आज असां चैप्टर नंबर 4 जो टॉपिक पढ़ंदासीं रिलेशनशिप बिटवीन बायोटिक एंड अबायोटिक कंपोनेंट्स। माहौल जे हयातियाती ऐं गैर हयातियाती हिस्सनि जो पाण में तालुक़, इन जे बारे में असां अॼु पढ़ंदासीं। माहौल में जेके जानदार ऐं गैर जानदार कंपोनेंट्स आहिनि जिन जे बारे में असां ऑलरेडी अलॻि अलॻि खां बायोटिक्स एंड अबायोटिक्स पढ़ी चुका आहियूं त कहिड़ा माहौल जे अंदरि इन्वायरमेंट जे अंदरि बायोटिक्स आहिनि, कहिड़ा अबायोटिक्स आहिनि, ऐं उन जी ऑलरेडी असां डिस्कस करे चुका आहियूं। अॼु इन्हनि जे बारे में जेका सा आहे असां गॾियल तौर ते जेका सा आहे इन्हनि जे विच में जेको सो रिलेशनशिप जेका सा आहे तालुक़ आहे ॿिन्ही जो पाण में हिक ॿिए सां, उहो कहिड़ो आहे उन जे बारे में पढ़ंदासीं। पहिरियों बारो जानदार शयुनि जी आबादी यानी कम्यूनिटी। जानदार शयूं जिते बि हूंदियूं आहिनि उन्हनि जी हिकिड़ी कम्यूनिटी हूंदी आहे। जीअं मिसाल इंसान माण्हू रहंदा आहिनि, माण्हुनि जी हिकिड़ी कम्यूनिटी हूंदी आहे, त अहिड़े नमूने सां जानदार रहंदा आहिनि त इन्हनि जूं बि माहौल जे अंदरि कम्यूनिटीज़ हूंदियूं आहिनि, उहे बि मुख़्तलिफ़ क़िस्म जूं कम्यूनिटीज़ हूंदियूं आहिनि। ऐं उहे माहौल जी कम्यूनिटीज़ जो हिसो जेके हूंदियूं आहिनि उन्हनि में असांजा जेके आहिनि बायोटिक जेके कंपोनेंट्स अची वञनि था, यानी ॿूटा, जानवर ऐं जेके माइक्रोस्कोपिक जेके ऑर्गेनिज़म्स जानदार आहिनि जिन खे असां बायोटा बि चवंदा आहियूं। सो माहौल जे गैर जानदार हिसा इहे आहिनि जिन खे असां बायोटिक चवंदा आहियूं, जंहिंजे अंदरि वाटर अची वञे थो, एयर अची वञे थी, जेको सॉइल अची वञे थी, सनलाइट अची वञे थी। उन सां जेको सो आहे जेको ॿूटा जेके से आहिनि पंहिंजी जेका सा आहे या बायोटिक जेके से आहिनि उहा पंहिंजी खुराक, पनाहगाह, हिफ़ाज़त जे लाइ कीअं जेको सो आहे इस्तेमालु कंदा आहिनि ऐं हिननि जो पाण में कहिड़ो तालुक़ु हूंदो आहे। जीअं मिसाल जे तौर ते बायोटिक्स जेके हूंदा आहिनि यानी जानदार जेके हूंदा आहिनि उन्हनि खे पाणी, हवा ऐं खुराकी जुज़नि जी ज़रूरत हूंदी आहे, शमसी तवानाई जी ज़रूरत हूंदी आहे। उन्हनि खे पनाहगाह यानी वणनि में रहण जे लाइ उन्हनि खे घर घुरिजे, पनाहगाह घुरिजे, उन्हनि खे खाइण जे लाइ गाह घुरिजे, पीअण जे लाइ पाणी घुरिजे। त इन्हनि जो ई पाण में जेको सो इहो तालुक़ु जेको सो आहे उहो हमेशह आहे ऐं हमेशह रहंदो। तो आबादी जी हयातियाती जेका जंहिंखे बायोटिक यानी जानदार ऐं गैर हयातियाती यानी अबायोटिक हिस्सनि, इन जो ज़िंदह रहण जे लाइ हिक ॿिए सां जेको पाण में हिकिड़ो तालुक़ु आहे, उन तालुक़ खे जेका असां चवंदासीं इकोसिस्टम चवंदा आहियूं। उनखे पाण में गॾिजी सॼी रहण खे इकोसिस्टम जेको चवंदा आहियूं। इकोसिस्टम जेका सा आहे इहो हिकिड़ो बिल्कुलु हिकु वॾे दर्जे जी जेका तरक़ी पज़ीर साइंस आहे, यानी इकोलॉजी में अचे थो। इकोलॉजी दुनिया जे जेके तरक़ी पज़ीर जेके मुल्क आहिनि उन्हनि में बाक़ाइदा हिकु साइंस जे तौर ते उनखे सम्झो वञे थो। साइंस जे तौर ते उनखे इकोलॉजी खे जेका अहमियत ॾिनी वञे थी, जेका इंसान ज़ात जे बरक़रार रहण लाइ तमामु अहम आहे, तमामु जानदारनि खे बरक़रार रहण जे लाइ तमामु अहम आहे। ऐं उन्हनि में जेको सो असां जेको पढ़ंदा आहियूं त इकोलॉजी में पढ़ंदा आहियूं त जेको जानदार ऐं गैर जानदार इन्हनि जो पाण में कहिड़ो तालुक़ु आहे ऐं हिक ॿिए जे कमु कीअं अचनि था। त पहिरियों वारो इकोसिस्टम जा हूं त काफ़ी काफ़ी जेके आहिनि क़िस्म थियनि था, काइंड्स थियनि था, पर असां जेको सो आहे इन्हनि जा शॉर्टली जेके आहिनि अकॉर्डिंग टू अवर टेक्स्ट बुक जेको सो असां उन्हनि खे फॉलो कंदासीं। त जेके असां पढ़ंदासीं उहे उन्हनि में 3 क़िस्मनि जा आहिनि। उन्हनि में इहो आहे त हिकिड़ो ताज़े वेंदड़ पाणी वारो इकोसिस्टम हूंदो आहे, जेके फ्रेश वाटर इकोसिस्टम चइबो आहे। ॿियो हूंदो आहे ड्राई सिस्टम इकोसिस्टम हूंदो आहे। ऐं टियों जेको सो हूंदो आहे उहो असांजो जेको सो आहे सामूंडी इकोसिस्टम हूंदो आहे। ठीकु आहे, जेको इकोसिस्टम आहे हाणे जेको इकोसिस्टम जेको आहे उन इकोसिस्टम में जेको जानदार ऐं गैर जानदार जेके हिस्सा आहिनि उन्हनि जो माहौल में हिक ॿिए सां तवाज़न खे क़ाइमु रखिणो हूंदो आहे। यानी जेकॾहिं हिकिड़ी शइ बायोटिक आहे ऐं ॿी शइ अबायोटिक आहे, जेकॾहिं इन्हनि मंझां जेकॾहिं जानदारनि खे ज़िंदा रहण जे लाइ मिसाल तौर अबायोटिक कंपोनेंट्स जी ज़रूरत पवंदी आहे, यानी पाणी जी ज़रूरत पवंदी आहे। जेकॾहिं हिकिड़ो अंसर जेकॾहिं मिस आहे त उन में जेको सो बायोटिक्स जेके यानी असांजा जेके जानदार आहिनि उन्हनि ते तमामु वॾो असरु पवे थो। त अहिड़े नमूने सां उन्हनि जो जेको सो आहे जेकॾहिं मिसाल असां ॻाल्हि कंदासीं ज़मीन जी ॻाल्हि कंदासीं त जेकॾहिं उन मां उहो अंसर जेकॾहिं कंपोनेंट्स जेकॾहिं मिस आहे त पोइ उन ते बि जेको सो आहे असांजे जेके बायोटिक्स आहिनि यानी जानदार आहिनि उन्हनि ते बि तमामु घणो असरु पवंदो। त जी मिसाल असांजा जेके मैदानी चरागाह वग़ैरह आहिनि यानी ग्रास लैंड जंहिंखे असां चवंदा आहियूं, इहो इकोसिस्टम जो बि अहम हिसो आहे। ऐं उन जी जेका सा बनावट ऐं तबई हालत में जेको सो उहो तमामु वॾो किरदारु अदा करे थो।
पैदावारी अंसर सिज जी तवानाई, पैदावारी अंसर जेके आहिनि उहे सिज जी तवानाई मां जेका सा आहे रोशनी हासिल कंदा आहिनि। यानी पैदावारी अंसर जेके आहिनि असांजा जेके आहिनि उहे आहिनि असांजा ॿूटा। हाणे ॿूटनि खे जेका सा सिज जी तवानाई हासिल करणी हूंदी आहे ऐं सिज जी तवानाई जेका फोटोसिंथेसिस जे अमल में जेका सा थींदी आहे ऐं उन ई करे जेको सो ॿूटा जेको सो पंहिंजो खाधो हासिल कंदा आहिनि। ज़ाहिर आहे ॿूटा पंहिंजो खाधो हासिल ई कंदा तॾहिं ज़िंदा रही सघंदा ऐं ॿूटा जॾहिं ज़िंदा रहंदा त असांजा जेके आहिनि ॿिया जानवर जेके आहिनि जेके वापराइनि था, गाह वापराइनि था, वणनि खे वापराइनि था, वण खाइनि था, गाह खाइनि था, त इहे जेको सो तॾहिं ज़िंदा रही सघंदा जॾहिं असांजा ॿूटा हूंदा। त अहिड़े तरीक़े सां जेको सो आहे इहे जेके मिसाल जे तौर ते ॿूटा, वण ऐं साइनो बैक्टीरियाज़ वग़ैरह जेके आहिनि इहे सभु पैदावारी अंसर आहिनि ऐं इहे पैदावारी अंसर वरी जानवरनि खे कमु ॾींदा आहिनि। ऐं जेको कंज़्यूमर्स जेके हूंदा आहिनि, कंज़्यूमर्स यानी जंहिंखे असां सारिफ़ीन चवंदा आहियूं, सिज वारी तवानाई यानी शमसी तवानाई खे जज़ब करण या हासिल करण जी का बि अहिड़ी सलाहियत कान हूंदी आहे। प्यारा ॿारो इहो जेको जेके असांजा कंज़्यूमर्स आहिनि, हाणे ॾिसो जानवर जेके आहिनि इहे कंज़्यूमर आहिनि। जानवर ॿूटनि खे त खाईंदा आहिनि पर ॿूटनि खे जेको सो आहे पैदावारी अंसर वधाइण जे लाइ या खाधो हासिल करण जे लाइ सिज जी रोशनी जी ज़रूरत पवंदी आहे। पर जेको जेके असांजा जानवर आहिनि उन्हनि खे सिज जी रोशनी जी ज़रूरत न आहे। मिसाल हिकु खाधे जे प्रोसेस जेको सॉरी जानवरनि में जेको थींदो आहे उहो जेको सो आहे उहो सिज जी रोशनी खां कोन थींदो आहे। सिज जी रोशनी में खाधो सिर्फ़ु ॿूटनि जो ठहंदो आहे। त अहिड़े तरीक़े सां जेका आहे असां वटि जेके आहिनि पंहिंजा सार्फिन जेके आहिनि उन्हनि जा मुख़्तलिफ़ क़िस्म आहिनि ऐं उन्हनि जा जेके मुख़्तलिफ़ क़िस्म आहिनि त इन में हिकिड़ा असां वटि जेके मिसाल कंज़्यूमर्स यानी सार्फिन जेके आहिनि उहा हर्बीवर्स हूंदा आहिनि। हर्बीवर्स उहे हूंदा आहिनि जेके सिर्फ़ु ॿूटा खाईंदा आहिनि। जीअं मिसाल ढगी आहे, उठ आहे, ॿकरी आहे, रिढ आहे ऐं सौ आहे, हीअ सभु गाह खाईंदा आहिनि। इनखे असां गाहखोर या जेको सो आहे हर्बीवर्स चवंदा आहियूं। हर्बीवर्स मीन्स गाह ऐं ॿूटा खाईंदड़। ऐं ॿिया अहिड़ा जेके आहिनि असांजा सार्फिन यानी कंज़्यूमर्स यानी जानवर अहिड़ा आहिनि जिन खे असां कॉर्निवर्स चवंदा आहियूं। कॉर्निवर्स मां मुराद आहे त उहो जेको सो आहे ज़िंदा रहण जे लाइ गाह न खाईंदा आहिनि, उहे गोश्त खाईंदा आहिनि। जीअं मिसाल जे तौर ते सौ आहे, कूओ आहे, कुए खे जेका सा ॿिली खाईंदी आहे, ॿिली खे वरी जेका सा आहे कुतो खाईंदो आहे, कुते खे वरी जेका सा बगड़ खाईंदो आहे, बगड़ खे वरी शींहुं खाईंदो आहे। त इहो हिकिड़ो उन्हनि जो हिकिड़ो फूड चेन सिस्टम आहे जंहिंखे असां फूड चेन चवंदा। त मुख़्तलिफ़ जानदार कहिड़े तरीक़े सां पंहिंजो खाधो हासिल कनि था। त इहो त हिकिड़े क़िस्म जो उहो त आहे उन्हनि जो फूड चेन जे ज़रिए जेके इहे जानदार हिक ॿिए खां खाधो जेको सो हासिल कनि था। कि प्राइमरी कंज़्यूमर असांजा जेके आहिनि मिसाल जानदार आहिनि, जानवर आहिनि आहिनि पंहिंजा ॿूटा जेके आहिनि उहे जेके आहिनि उहे ॿूटा जी मिसाल जे तौर ते सहो जेको आहे उहो ॿूटा खाए थो ऐं सहे खे वरी जेको से मिसाल ॿिली खाए थी, ॿिली खे वरी जेका सा आहे बगड़ खाए थो या कुतो खाए थो त उन खे वरी शींहुं खाए थो। त इहो हिकिड़ो फूड चेन आहे जेको माना मसलसल जारी रहंदो आहे। ऐं ॿियो इहो हूंदो आहे त इन खे चइबो आहे, इन्हनि जानवरनि खे अहिड़नि जानवरनि खे चइबो आहे कार्निवर्स। कार्निवर्स मीन्स गोश्तखोर। इहे सिर्फ़ु गोश्त खाईंदा आहिनि ऐं इहे ॿूटा न खाईंदा आहिनि। ऐं टियों वरी अहिड़ा आहिनि जेके गोश्त बि खाईंदा आहिनि ऐं त जेको सो आहे ॿूटनि जा वण, पन, मेवा इहे बि खाईंदा आहिनि। त उन्हनि खे जेका सा आहे ओमनीवर्स चइबो आहे। इहे जेके आहिनि उहे ओमनीवर्स आहिनि। जीअं मिसाल जे तौर ते इंसान आहे, लंगूर आहे, भोलड़ो आहे। त उहो जेको आहे इहो ॿूटा बि खाईंदा आहिनि, ॿूटनि जा यानी कुझु ॿूटनि जा पन वग़ैरह या मेवा वग़ैरह, भाॼियूं वग़ैरह उन्हनि जी शिकिल में, ऐं उन सां गॾो गॾु जेको सो उहो गोश्त बि खाईंदा आहिनि। त इहे जेके असांजा जेके कार्निवर्स, ओमनीवर्स ऐं हर्बीवर्स आहिनि। हाणे जेको असां ॿियो जेको आहे इहे जेके असांजा तहलीली अंसर आहिनि यानी डीकम्पोज़र आहिनि। हाणे डीकम्पोज़र जेके आहिनि उहे अहिड़ा अंसर आहिनि जेके मादे जे टोड़े ऐं तहलील करे उन में हासिल कयल जुज़ा हूंदा आहिनि, पैदावारी अंसरनि खे वापसि मोटाए ॾियनि था। जीअं मिसाल तौर ते पैदावारी अंसर जेको सो ॿूटो जेको सो पैदावारी अंसर आहे। हाणे इन खे जेको सो आहिनि असांजा जेके नंढा नंढा जेके आहिनि मिसाल जीत आहे, फंजाई आहे, बैक्टीरिया आहे, इहे जेके आहिनि इहे नंढा तहलीली जेके अंसर आहिनि उन्हनि जा मिसाल आहिनि। उहे चरागाह वारे इकोसिस्टम में ज़मीन जे माहौल जे हयातियाती ऐं गैर हयातियाती अंसरनि जे विच में तमामु वॾो
किरदारु अदा कनि था, यानी बहितरीन क़िस्म जो तालुकात जेके आहिनि उहो ही पैदा कनि था। हाणे अबायोटिक जुज़ा कंहिं आबादी में कम्यूनिटी जे जानदार तमामु घणो असरअंदाज़ थींदा आहिनि। कंहिं बि इकोसिस्टम में जेकॾहिं को बि हिकिड़ो अंसर यानी फैक्टर तब्दील थींदो आहे त उन जी समूरी इकोसिस्टम ते तमामु हिकिड़ी क़िस्म जो वॾी तब्दीली ईंदी आहे, उन में वॾो असरु पवंदो आहे। यानी इकोसिस्टम में जेकॾहिं मिसाल जे तौर ते इहो हिकिड़ो जानवरनि जो यानी बायोटिक ऐं अबायोटिक जो हिकु इन्वायरमेंट जे अंदरि हिकिड़ी क़िस्म जो ही सिस्टम ठहियलु आहे, इको सिस्टम ठहियलु आहे, बाक़ाइदा हिकिड़ो सिस्टम आहे। उहो जेकॾहिं उहो उन जो को बि एलिमेंट, को बि उन जो फैक्टर जेकॾहिं मिसाल कंपोनेंट को बि जेकॾहिं डिस्टर्ब थींदो त पूरे इको सिस्टम में डिस्टर्बेंस पैदा थींदी। जीअं मिसाल जे तौर ते जेकॾहिं पाणी ते कंहिं वजह सां असर थिए थो या पाणी जेकॾहिं ख़तमु थिए थो त उतां जा चरागाह ख़तमु थींदा, उतां जा जॾहिं चरागाह ख़तमु थींदा त ज़ाहिरी ॻाल्हि आहे त उतां जा ॿेला ख़तमु थींदा, उतां जा वण ख़तमु थींदा। त अहिड़े नमूने सां उहे जेकॾहिं ख़तमु थींदा त ज़ाहिरी ॻाल्हि आहे त उते जेको सो जानवरनि जो रहण जेका असांजे मजाल थी वेंदो ऐं उहे जेके जानवर जेके आहिनि उहे उन्हनि खां सवाइ रही नथा सघनि, चरागाह खां सवाइ या उन कख खां सवाइ रही नथा सघनि। त अहिड़े तरीक़े सां जेको सो उन्हनि जी ते तमामु घणो असरु पवंदो। जानवर या त जेको सो उहो जॻह छॾे वेंदा या जॻह उहो वीरान करे वेंदा या जेको सो उहे जानवर जेके मरी ख़तमु थी वेंदा। त अहिड़े नमूने सां जेकर मिसाल तौर जिते हिकिड़ा आहिनि जिते सिज जी रोशनी नथी मिले या जेको सो पाणी नथो मिले या उते जेका ज़मीन जेका आहे उहा माना हिकिड़ी क़िस्म जी ज़रायत जे क़ाबिल न आहे, त उन ज़मीन ते बि उहे जेके आहिनि जेकॾहिं उहा ज़मीन ज़रायत जे क़ाबिल बि न आहे, उते ॿूटा बि थी कोन सघंदा। त मक़सदु चवण जो त जेकॾहिं जेके असांजा अबायोटिक फैक्टर्स जेके आहिनि इहे जेकॾहिं इन्हनि मां को बि हिकिड़ो जेकॾहिं डिस्टर्ब थींदो या मिस थींदो त उन में जेको सो बायोटिक यानी असांजा जेके जानदार आहिनि उन्हनि खे तमामु वॾो नुक़सानु थींदो। ऐं उन खां अलावा उन जा ॿिया बि असरात थींदा आहिनि। जीअं मिसाल जे तौर ते ग्लोबल वार्मिंग आहे ऐं पॉल्यूशन वग़ैरह जेके असां आहे उहा जेकॾहिं उन माहौल जे अंदरि हद खां मथे वधी वञे थी या पॉल्यूशन थी वञे थी या गंदे पाणी जो जेको सो सिस्टम थी वञे थो या ग्लोबल वार्मिंग यानी गर्मी तपश जेका सा इहा थी वेंदी, त उन में बि ॿूटनि ते ऐं जेको उन पूरे इको सिस्टम खे जेको सो आहे तमामु घणो असरु थींदो आहे। ऐं इन खां अलावा जेकॾहिं मिसाल जे तौर ते हिकिड़ी जेकॾहिं एसिड रेन जेका थींदी आहे, जंहिंखे तेज़ाबी बारिश थींदी आहे, ऐं तेज़ाबी बारिश जे करे बि माना ॿूटनि ते वणनि ते बि तमामु वॾो असरु पवंदो आहे। पर असांजी जेका मच्छी जेका सा आहे, मच्छी जेका फार्मिंग जेका थींदी आहे, जीअं मिसाल उन जी बि हिकिड़ी वॾी पैदावार आहे ऐं उन मंझां तमामु घणो फ़ाइदो थींदो आहे ऐं उहा बि जेको सो आहे तमामु बुरी तरह सां जेका सा आहे मुतासिर थींदी। ऐं उन खां अलावा ॿिया बि केतिरा ई जेके सा आहिनि जेके इन इको सिस्टम में मौजूदु जानदारनि जे सिस्टम खे मालूम करण जे लाइ उन जे क़िस्मनि खे मालूम करण जे लाइ ऐं केतिरे क़िस्म जा जेके सा आहिनि ऐं ॿिया जेके सा आहिनि सिस्टम्स जेके सा मौजूदु आहिनि जेके इन्हनि खे मालूम करण में मदद ॾियनि था ऐं इन्हनि फैक्टर्स खे सम्झण में जेका सा आहे ऐं मदद ॾियनि था। त जहिड़े तरीक़े सां हिन महदूद कंदड़ अंसरनि जे वसीले कंहिं बि नस्ल जी वधियल आबादी यानी ओवर पॉपुलेशन खे घटाई सघिजे थो। थधनि बर्फ़ानी इलाइक़नि में मुस्तक़िल घटि गर्मी जो दर्जो वणनि ऐं ॿियनि ॿूटनि जी वाध खे घटाए छॾे थो। त अहिड़े नमूने सां जेको सो आहे इहा जेको असरअंदाज़ जेको सो आहे को इन ते थिए थो, तमामु इहो जेको सो आहे तमामु घणो थिए थो। ऐं केतिरा ई गैर हयाती अंसर जेके आहिनि ॿूटनि जी ज़िंदगी ते असरु विझनि था। बरसाति हिकु अहिड़ो अंसर आहे जेको ॿूटनि जी वाध ते तमामु घणो असरु विझे थो ऐं पाणी जी खोट कंहिं बि इकोसिस्टम में ॿूटनि जी ओसर ऐं वाध ते तमामु ख़राबु असरु विझंदी आहे। छो जो जेकॾहिं मिसाल पाणी जी जेकॾहिं घटिताई जेकॾहिं हूंदी त ज़ाहिर ॿूटा जेके आहिनि उहे एतिरी प्रोडक्ट न ॾेई सघंदा, वाध वेझ न करे सघंदा, उनजी ग्रोथ जेका सा उहा पाणी न हुजण जे करे रुकिजी वेंदी। जॾहिं उन्हनि जी ग्रोथ जेकॾहिं रुकिजी वेंदी त उहो ज़ाहिर आहे उन जो असरु जेका सा आहे जेके जानदार आहिनि उन्हनि जी खुराक रुकिजी वेंदी। जेकॾहिं ॿूटो ग्रोथ नथा करे, ॿूटा नथा ग्रोथ कनि त इट मीन्स जेका सा आहे जेके असांजा जानदार जेका सा आहिनि उन्हनि जी खुराक ते वॾो असरु पए थो ऐं जेके उहा जेका असांजे ॿूटनि सॉरी जानवरनि खे जेका ग़िज़ा जी ज़रूरत पए थी उहा ग़िज़ा जेका सा आहे मुकमल मिक़दार में जेका सा आहे उन्हनि खे उहा न मिली सघंदी। ऐं उन गैर हयातियाती जुज़ा जेके मिसाल पाणी आहे, कार्बन डाइऑक्साइड आहे ऐं मैदनी खोराकी जुज़ा आहिनि जेके ज़मीन मां हासिलु थींदा आहिनि ऐं उन्हनि जे लाइ ज़मीन जो जेको सो आहे तमामु वॾो जेको सो उन में रोल आहे। त अहिड़े तरीक़े सां जेके बायोटिक ऐं अबायोटिक जेके आहिनि उहे तमामु वॾो रोल अदा कंदा आहिनि। ऐं त अहिड़े तरीक़े सां जेको सो असां जेको सॼे पूरे इकोसिस्टम खे
सम्झण जे लाइ, पूरे इकोसिस्टम खे बरक़रार रखण जे लाइ हिननि बायोटिक्स ऐं अबायोटिक्स खे सभिनी खे जेका असां हिकिड़े क़िस्म जो तवाज़न जी शिकल में जेको सो आहे बरक़रार रखिणो पवंदो। महिरबानी।